सब मन के जोहार। मैं सुशील लकड़ा रौरे मन कर स्वागत करत हो रौरे मन कर अपन चैनल जोहार अंडमान में। आज कर वीडियो कैसे पहले मैं वीडियो बना लो 4 गो पॉइंट कर लो, लेकिन 4 गो पॉइंट तो करेक्ट नहीं पर लो। टाइम बहुत बेसी हो गया और मन का बोर भी हो गया हो, बहुत लंबा खींच लंबा बहुत कोशिश करो कट करे का, लेकिन नहीं होला। तो आज 2 गो पॉइंट कवर करबू। एक है मुंडा पहाड़ बीच और दूसरा हो सनसेट पॉइंट। तो चला वीडियो के स्टार्ट करब। हमें पहुंच गेली मुंडा पहाड़। गाड़ी के मैं पार्किंग कर देथो। ये डहार से हमें के जाए हुई। तो ये भतखिया बटे देखा काउंटर है, यहाँ में गाड़ी का नंबर, आदमी का डिटेल, फोन नंबर दे के फिर हम के आगे जाए हुई। मुंडा पहाड़ बीच में लोकल वाला मन भी आवे ना, टूरिस्ट भी आवे ना। टूरिस्ट सांझ के आवे, सांझ के जो ट्रैकिंग करे के आवे उमन 3 बजे तक पहुंच जाए। बाकी न तो सनसेट देखे के आवे उमन सांझ के 3-4 बजे आवे। सुनामी से पहले यानी 2004 से पहले ये बीच बहुत ही सुंदर रहलक। स्विमिंग करे कर यहाँ अलाउड रहलक, तो स्विमिंग करत रही बहुत इंजॉय करके। लोकल वाला मन शनिचर एतवार के तो फुल बीच में पैक रहत रहे, इतना बढ़िया बीच रहला। काले नियरेस्ट रहलक, रोड भी बहुत बढ़िया रहलक। तो लगी लेकिन सुनामी के पाछे ये देख गाछ मन मोरा उखेड़ के चल जाए। तो इतना सुनामी कर मार रहा कि बीच के जम्मा सिराए दे। एखन आवल से बीच के देखे के और यहाँ का जो व्यू है ओकर मजा लेके और मैंने हिटेक पर बा तो ट्रैकिंग पॉइंट भी बोले जाके पर तो बीच और यहाँ का व्यू लेके के लगिन आवे पर बहुत ही इंजॉय करके मजा करके जाके पर। तो ये व्यू के देखा और इंजॉय करा, बहुत ही प्यारा लोकेशन है। टापू मन के देखा एकदम इतना बढ़िया दिखत थे। इके देखे कर पाछे हमें जब सनसेट पॉइंट जो 2 किलोमीटर पीछे आए, तो सनसेट कर टाइमिंग से हम निकलो। तो हमें पहुंच जाए सनसेट पॉइंट। यही ठिन से सनसेट होए वाला दिसी, तो हमें पहुंच जाए। और देखा बहुत आदमी मन देखे के लेकिन पहुंच जाए। और ये देखा गाड़ी, गाड़ी का लाइन है, इतना भारी गाड़ी आवे। टूरिस्ट सीजन में तो सांझ के है खाली कम से कम 200 से 300 गाड़ी तक रहे, इतना गाड़ी रहे। दिखाई दे तो इतना भारी गाड़ियाँ है। ये देखा लाइन से खड़ा है। ये सब सनसेट पॉइंट देख यहाँ है, सनसेट देखे के लगे। ओकर पाछे मन और अपन अपन होटल घुस जाए। मतलब पोर्ट ब्लेयर का सबसे प्यारा सनसेट पॉइंट है कि देखा आदमी मन समुद्र में उतर के फोटो मन खींचा थे और इंतजार करता है कि कब सनसेट हुई और सनसेट देख के फिर मन घूर गए। देखा सनसेट शुरू हो जाए, डूबे कोला है बेरा। बहुत प्यारा नज़ारा दिसो थे। इके मैं कितना भी बताबू कि कितना सुंदर दिसो थे, कितना बढ़िया है, ये रौरे मन के पता नहीं चले। लेकिन जब रौरे मन खुद कि अपन आँख से देखबा तो है इकर जो असलियत है, जो खूबसूरती है, जो इकर नज़ारा है, ओके रौरे मन इकर सही में इकर इंजॉय के इकर नज़ारा के मज़ा लेके। मैं तो सिर्फ रौरे मन कर इंफॉर्मेशन लगिन कि ई ठाव में इसन इतना प्यारा सनसेट होल के मैं एक वीडियो करके रौरे मन कर इंफॉर्मेशन लगिन मैं ये वीडियो करत हूँ। तो अगर रौरे मन के देखे का है तो ये लोकेशन में आए के रौरे मन के देखे के पड़ी। तो सनसेट लगभग हो ही जाते, डूबखे वाला है। तो सूरज डूबखे वाला है। अगर नीट डूबी होने से, रुक जाए होने से भी हमें डुबाए के है जाओ। मोर वीडियो कंटिन्यू है। देखा, डूबके वाला है, कट्टी के बैच है। तो ये है कि चिड़िया टापू कर खूबसूरत फेमस सनसेट पॉइंट। वीडियो के देखते रहा और लास्ट तक मैं कैप्चर करबो। वीडियो कैसन लगला कमेंट करके बताबा। अगर बेस लगला तो लाइक कर देबा, शेयर कर देबा और सब्सक्राइब नहीं कर रहा तक तो सब्सक्राइब कर लेबा। तो रौरे मन कर माझे फिर से कोनो नवा वीडियो लेके मैं फिर से आबू। तब तक के लिए धन्यवाद, जोहार।